महकमे एनिमल हस्बेंड्री के प्रिंसिपल सेक्रेटरी डॉक्टर असगर सामून ने जम्मू कश्मीर में माल मवेशी सेक्टर के फरोग के लिए बड़े पैमाने पर इंफ्रास्ट्रक्चर के क़याम पर जोर दिया। श्रीनगर में मुनअक़िदा एक मीटिंग में अफसरों ने अपने मुतल्लिका महकमों की हसूलियाबियों से प्रिंसिपल सेक्रेटरी को वाकिफ कराया। डीसी किश्तवाड़ अंग्रेज सिंह राणा ने जिस्मानी तौर पर माजूर अफराद में ट्राई साइकिल तकसीम किए। इस मौके पर जिला सोशल वेलफेयर अफसर तारिक परवेज भी मौजूद थे। डीसी ने इन अफराद के साथ तबादला ख्याल किया और उन्हें मुख्तलिफ स्कीमों के बारे में जानकारी दी। गवर्नमेंट डिग्री कॉलेज कठुआ में कॉन्ट्रैक्ट की असास पर काम करने वाले लेक्चरर्स ने हुकूमत के हालिया हुक्मनामे के खिलाफ अपनी बरहमी का इजहार किया। इन लेक्चरर्स ने कहा कि दफा 370 की मनसूखी से इन्हें हालात में मुस्बत तब्दीली की उम्मीद थी, लेकिन हुकूमत ने उन्हें मायूस किया है। पुंछ जिले च इक म्हीने बाद सब्भै कंपनियें दे मोबाइल नेटवर्क ब्हाल होई गे न। लोकें च खुशी दी लैह्र ऐ। लोक मोबाइल रिचार्ज कराइयै अपने जानने पंछानने आह्लें ते रिश्तेदारें गी काल करा करदे न। रिचार्ज करने आह्लें दी बी चांदी होई गेई ऐ। चेता र'वै, 4 अगस्त गी धारा 370 ढाने शा इक दिन पैह्लें मोबाइल नेटवर्क उप्पर सरकार ने पाबंदी लाई दित्ती ही। लोक जेह्ड़े न रिचार्ज दी तरफ दौड़ रहे न। सारे लोकां दी इहो कोशिश है कि सब तो पैह्लें उन्हां दा रिचार्ज होवे। ते अज्ज इतनी लाइन लंबी लगी है कि 1-1 घंटा उन्हां नूं वेटिंग करना पै रहा है कि जे उनका नंबर आए तो रिचार्ज। इवन मैं सवेरे 8 बजे तो इस वेले तक लगातार रिचार्ज कर रहा, 30 तो 40 हज़ार रुपये का मैं रिचार्ज कर चुके हां लोकां दा। अजे भी नंबर इत्थे लिखे रहे न, 100-150 नंबर। फोन ना भी काफी बिक्री जेह्ड़ी है बढ़ोतरी। मैडिकल कालेज अस्पताल रजौरी च लोकें गी सीटी स्कैन मशीन दे नाकारा होने करी बड़ी मुश्कल होआ 'रदी ऐ। अस्पताल दे डाक्टर मरीजें गी प्राइवेट तौर उप्पर सीटी स्कैन बगैरा करने गी आखदे न। लोकें दा गलाना ऐ जे अस्पताल थमां थ्होने आह्ली दवा बी उ'नेंगी बाह्रा दा मुल्ल लैने पवा 'रदी ऐ। नुकसान होने चाहिए इनको, चाहिए इन्होंने कोई समझाना चाहिए इनको, इतनी बिल्डिंग बनाई गवर्नमेंट ने, क्यों बस इतनी नुकसान की? देखो ना अंदर खराब पई, इस तरह दुनिया खज्जल बेचारी। एह् आखने जे दवाई दारू अंदरों मिली जा, दवाई दारू अंदरों कक्ख नहीं मिलना, कोई चीज़ नहीं अंदरों मिलनी। उ'नें जो भी कोई चीज़ आनना, बाहर लिखना, बाहरों आना। ते इत्थै कोई चीज़ है ही नहीं है। बिल्डिंग बहुत बड़ी बनी हुई है, खर्चो गवर्नमेंट ने बहुत बड़ो किया हुआ है, लेकिन सेना दी 25 डिव रजौरी आसेआ ऑपरेशन सद्भावना तैह्त रैना ऑडिटोरियम रजौरी च इक क्विज कंपटीशन आयोजत कराया गेआ। इस दा मकसद विद्यार्थियें च मकाबले दी भावना गी जगाना हा। नौ स्कूलें दे विद्यार्थियें सीनियर ते जूनियर कैटेगरी च हिस्सा लैता। सीनियर कैटेगरी च आर्मी गुडविल स्कूल, जदके जूनियर कैटेगरी च दिल्ली पब्लिक स्कूल ने मकाबला जित्तेआ। Government multilateral higher secondary school Udhampur ने टीचर्स डे अनोखे ढंगा कन्नै मनाया। स्कूल दे छात्रें एह् ध्याड़ा ग्रीन टीचर्स डे they तौर उप्पर मनाया। उ'नें बूह्टे लाइयै पर्यावरण गी साफ सुथरा रक्खने दा संकल्प लेआ। एडीडीसी उधमपुर अशोक कुमार इस कार्यक्रम विच मुक्ख परौह्ने हे। इस मौके भारत दे साबका राष्ट्रपति सर्वपल्ली डाक्टर राधाकृष्णन होरें, जिंदे नांऽ कन्नै टीचर्स डे मनसूब ऐ, उंदे योगदान गी चेते करदे होई उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती गेई। पुंछ जिले च शिक्षक दिवस दे मौके उप्पर बक्ख-बक्ख शिक्षा संस्थानें च कार्यक्रम आयोजत कीते गे। मुक्ख आयोजन पुंछ नगर स्थित गुरु निवास बाल विद्यालय हाई स्कूल च कीता गेआ। स्कूल दे विद्यार्थियें सेमिनार च हिस्सा लैता। स्कूल दे छात्र छात्राएं इक रंगारंग कार्यक्रम बी प्रस्तुत कीता। कार्यक्रम दी अध्यक्षता स्कूल दे प्रिंसिपल चमन लाल शर्मा होरें कीती, जदके बाबा बीरम शाह गुरु गद्दी दे गुरु लोकेश दत्त मुक्ख परौह्ने हे। जम्मू कश्मीर लद्दाख टीचर्स फेडरेशन दे सदस्यें आसेआ टीचर्स डे they मौके उप्पर कठुआ दे कालेज रोड उप्पर ट्रैफिक दे नियमें दा पालन करने लेई गड्डियां चलाने आह्लें गी प्रेरित कीता गेआ। इस मौके एसएसपी कठुआ श्रीधर पाटिल होरें गलाया जे फेडरेशन दे सदस्यें अभिभावकें गी आखेआ जे ओह् अपने बच्चें गी बी ट्रैफिक दे नियमें दा पालन करने गी आखन ते उ'नेंगी नशाखोरी थमां दूर रौह्ने दी सिक्ख मत देन। आज ये जो युवा है, यही हमारे देश का भविष्य है। एक जो युवा है, उसके पीछे उसकी पूरी फैमिली है, उसका पूरा परिवार है। वो परिवार उसी के लिए आज तक जिया है, उसी के सपनों को लेके जिया है। उसको बनाने में, उसको इतनी सारी पढ़ाई देने में हर एक फैमिली ने अपनी पूरी पूंजी लगाई होती है। कई जगह ऐसा भी देखने को मिलता है।